हई बझिनिया के नामवा बला कावदी हो तू न। अरे ओए छोट बच्चा बतावो हो इतना उम्र ढल गई लड़का चाहे लड़की कितना अच्छा दिन नियर आयल बा लक्ष्मी माई के। एगो हमर गोदिया में एगो लक्ष्मी माई आ जेती एगो बेटिए दे देती तो कम से कम हमर बझिनिया कितना मुँह छूटी। एगो लड़के में फैक में बिना नु आज बिना आथल हम के बानी गाँव घर में केहू नहीं के पूछत लागता कि देह चोरा के आदमी चलता। हमरा में जैसे कुजात आदमी छाटेला उसे हमरा पूरा गांव के लोग कुजात छाट देले बा। घरे बने सब रे के हाल भइल बा। एगो छोट बहिन नियन गोतिनियो बिया उहो कितना हमरा पर जुलुम करतिया। एगो नारी हो के नारी के दर्द नहीं के समझत। अरे हाय राख कार के चूल्हा में कहे रखाइल बा। अरे बंजुनिया मुआ दी तो रखे अरे बंजुनिया उठ सुत के तो ढेर ना होने रोत रहता है ऐसे निस्तार पाक रहता है ऐसे सुन ए बेरा तोरा हम घर से निकाल देता नहीं हनु। हम कहां जाए छोटकी कहां जाई हमरे घर से मत निकाल घर से मत निकाल। देख लक्ष्मी माई के महिमा आइल बा केनो से सुनी तहार लक्ष्मी माई आता ना तहारा के बात सुन ली हनु कि गोदिया में आ जाई लक्ष्मी माई। आज के बाद हमर चौकट लंघिए जान हनु का कहतानी ना ऐसे मत बोल हम कहां जाई बताओ न ते ही। आजकल पानियो ना कहीं मिली नु नदी नाला में त नाक लगा के खेता में मर जेबा के हमरा दुआरी पर लौट के आई है त निकल निकल ले निकल ये पंजाबी तुरिया दे बंझिनिया एगो छछुनर ना बियाह का के हमरा घर में तू रोज के रोज रो रो के घइला के पानी सुखता ऐसे कह देता नहीं तोरा ई खा के लाज होई हमरा घरे आइए मत हमरा घरे आइए जे ना बंझिनिया जाई मो कहां जाई जब हम जाए त डूब धस के मर जो बाप रे बाप निकाल देनी ओकरा के। आज के बाद बंझिनिया कान खोल के सुन ले कि हे जन हमरा आगना में दुआरी पर जाता नहीं अब तो स्थिर हो गल मिजाज बनाई में खाइम अपना लइका के हलेली खिया के पहलवान करब। बंझिनिया का मुंह देखल हमर दादा हो दादा ओकरा मुंह हमर दिया जरी ओकरा मुंह बंझिनिया गोतिया दे सगर छटवा देले बिया हमर घर अब नु गोतिया में मिल के रह में घरे के निकलल बानी अब जिंदगी बा त कसो पेट पालही के न पड़ी। जवन जवन पर्व त्योहार आवता दियरी बेच के ढकनी बेच के सब करे के ए चाची जी दियरी ले ली दियरी बेचतनी हम ले बनी किन के हमारा ना चाहिए। लक्ष्मी जी के गणेश जी के फोटो बेचतनी सब ले बन बाजारी से लाई बनी। हां कुल किन के आज दी 2 दिन पहले ही मंगा ले बाली ना। हां तो बाजारी में सस्ता न मिलता तो हम आऊ तो सस्ती देवतनी हम कौन महंगा देवतनी तू ले बड़ तो महंगा देबू ना ना देखी कितना सुंदर सुंदर सब सामान ले बानी मालो ले बानी लक्ष्मी जी के ले बानी दियरी ढकनी सब ले बानी चुनरियो ले बानी के ले बानी। अच्छा जाए दी जा तनी आगवा का जल्दी ले जा देखो ओने आगवा लिहन लोग ठीक है बच्चा जी अब बलाते ना केहू के दे दही। बताओ सब घर के मर्द के सब ने काम बा है न के जाने ताने खूटी पर टांग द इने के बुझत घर दुआर लिपाइल त सब दाग लागी कि ना लागी लइको हमर काने गो बाबू अरे कानी के हने आवतनी कोहानी हनु हम बंझिनिया के घर से निकाल देले बानी ठीक नु अब बंझिनिया के मुंह पर नाव मत लेहिए नानू कबो ना ओ बांझिन रहे ओकरा के निकाल देनी तो ये हमर बेटा बड़े तोरा के पढ़ाई लिखाई पुलिस दारोगा बनाई अब ओकर जगह ये सब हमर बेटा के होई तो रोई नु हां तब तोर कने आई तब पूरा बड़े गुआगाना में घूम घूम के घूग तान के तनी झाड़ू लगाई त ठीक लागी है। हां जा द्वार पर खेली ह आ कहीं गोनी ना आ घर में रहन ना के चाहे लड़का से झगड़ा मत करिए ना तो एगो परती ना जने नु के हमर माई एगो बन हमरा छज पे चढ़ल बिया काना गरमा लगा ठीक ना। हां अभी से बुद्धि विचार सीखबे त बुद्धि विचार आगे बढ़ी ना तो होकर चोरी करबे होकरा साथे मारामारी करबे होकरा साथे गारागारी करबे तेरी घरी से तू व्यवहार खराब कहिबे ठीक ना। ठीक बा माई बाबू के नाम रोशन कइल जाला
हाँ मैबू के नाम नाम पगड़ी ना गिरावल जाला। एगो बंझिनिया के चलते हमनी के पगड़ी गिरे रहे कि छोटे आंख है हत चक लइका क देलस आ बंझिनिया 20 बरिस ले ताकत ओकर बाल बच्चा ना होत रहे। जातन दुआर तक खेलो। हाँ जा दुआर तक खेली। बताओ हो हमर लइका के बुद्धि कतन। हाँ बंझिनिया के उठा तो सुता तो मुंह देखत रही न तब मन करे न ओकरा मुंह पर एकदम माछी भी निकत रहे एकदम माछी भी निकत रहे बंझिनिया के। यही से ओकरा के झोंटा धक निकाल देनी घर से ना हमरा घर में रही आ ना कलह बढ़ी। बंझिनिया खाली जब देखल तब बूढ़ सुत के रोत रहे हो जा बैठ के रोई हो कोना रोई चौकट धक रोई ई कौन चाल ह रे अपना दिन से ना बियली तो अब ब्याज है रोवे से। दियारी ले ली जाजी दियारी खूब सुंदर सुंदर दियारी लाइल बनी फोटो लाइल बनी ए आजी तनी दियारी ले ली। कैसे देतनी 1 रुपया के एगो। देखी ना कितना सुंदर सुंदर भाई फोटो खूब सुंदर सुंदर ले ले बनी चुनरी माला सब चीजें बेचतनी अन्ना देखो ते बन कितना मेहनत लागता गढ़े में। हम तो काहे थी हनी हम तो किनिए के लावतनी बेचे खातिर ले ली आजादी पैसा से ना न हमरे के चाउरे दे दी ना चाउरे के हम दे दी ओहो से देवतनी है का झोला ले ले बनी ओही खातिर ना चाउरे के हम से सब ले लिया जाओ गंगा में धान आई कुटाई तब न पैसा चाउर मिली। हाँ तो घरे होई नु तो वही में से दे दी 1 किलो का हमरा 1 बोरी थोड़े ना मांगतनी उतना हम दे देता हम खाई ना तो पैसे से तब ले ली महंगा देता महंगा देते आजादी आजी तनी 1-2 रुपया कमे दे हम ले ली इतने बचले बाबू सब तो बेच देनी ले ली 10 रुपया के दी जय हो लक्ष्मी माई है फोटो वो ले ली फोटो का करो। अच्छा फोटो बा ठीक बा ली है 10 गो बाटे बेसी ना मिले 10 गो मिली। अच्छा बेसियो ले ली एगो बेसियो ले ली एगो में तेलवा धराला बड़ ढकनी में। ठीक बा उ सब त बेचा गई फिर कब आइम न काल परसों में हाँ। त ले ले हम ठीक ना अभी बारब का हां भोर में बाराला हां त काल लेके आइम आज बारा या काल लेके आइबू तो अभी तो सब बेचा गइल बेचा गोल त द जहां ले मन करे तहां ले। अच्छा इतना खिसियाई मत अभी खिसियाई सब ना। भर दिन बेचम नु तब वो बेचा गेल बा त कहां से दी जा तनी न त फिर ले आइम। हां हां ठीक बा एक से ग्राहक मिलेलन अब बूढ़ मेरा के कतना बुझाता कैसे बोलत ताड़ी बतावा हो आज एगो बाले बच्चा बिना न जेकर मुंह ना देखे के ओकर मुंह देखे के पड़ता जेकर बात न सुने के ओकर बात सुने के पड़ता। हमार गोतिनिया बतावई ना बुझलस कि बड़ गोतनी कहीं चाहे बड़ बहिन कहीं कैसे हमर झोटा पैर पैर के घर से निकाल दिहलस। का ये लक्ष्मी माई हमारे सही दिन बीती हाय बजिनिया के कहिया दिनमा फेर बुए लक्ष्मी माई हमरो खुशियाँ लौटा दे तू तो कितना अच्छा सब कोई दिवाली में हंसी खुशी पूजा पाठ करता हम चलो तनी एकरा दुआरी ओकरा दुआरी भिखनियन खिखियाई हाय बजिनिया के नामवा लक्ष्मी माई तू ही छोड़ई तू हो बला कावदी हो तू ना। अरे ओए छोट बच्चा अरे तो लड़की है कौन फेंक देले बिया रे हत्ता सोना नियन लड़का के कत्ता सुंदर ई लड़की बिया लोला बोला नियन कौना घरे पाप ऐसन जगह रे ज्यादा हमारे ही बहाना लक्ष्मी माई हमार झोली भर दिहली। जय हो लक्ष्मी माई तोहरो लीला अपरंपार बा माई कौना रूप में केकरा घरे आ जइबू केकरा भिरे आ जइबू तहार लीला तहार महिमा तू ही जाना है लक्ष्मी माई। आज से हम एकरे के पालन पोषण हम एकर महतारी बनी हाथ से केहू ना जाने कि हमार कोख से जन्म नहीं खेले हम खूब पढ़ाई लिखाई हम अपना बेटी के खूब आगे बढ़ाए धन बड़ू लक्ष्मी माई हसई अपन कृपा बनौले रखाई बजनिया पर हमारा सारा ख्वाहिश पूरा हो गई सारा सपना पूरा हो गई कितना अच्छा सोना नियन बेटी बिया।